राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर भाई एक सत्य घटना लेके आई हूँ। घटना बहुत शर्मनाक, बहुत घिनौनी है। तो सुनो भाई, घटना के थी। एक जमींदार था, उसके तीन बालक थे अर तीनों बालक भाई उसने पढ़न बैठा दिए। जमींदारा ठीक था, सुथरा काम चल रहा था। तो बड्डी छोरी, बिचला छोरा, फिर उसतै छोटी छोरी। तो जमींदार न्यू चाहवै था, अक हम तो पढ़े लिखे नहीं भाई, इस खेती में बड़ गए, लेकिन मैं अपने बालकां नै बढ़िया पढ़ाऊंगा। जमींदारा में तंग नहीं होवै, माटी गैल माटी नहीं होवै, पढ़ लिख के नै भाई नौकरी लाग जावै। तो ये सपने थे उस जमींदार के। तो बड्डी छोरी की होगी बीए, तो जमींदार नै भाई उसकी तो शादी कर दी, बड्डी छोरी की। तो एक दो साल पाछे भाई उस छोरे का भी कॉलेज पूरा हो गया। तो बाबू कहण लाग्या, बेटा इब के करेगा? अक बाबू, मैं कोर्स करना चाहूँ। अक ठीक सै बेटा, तेरा जी करे जो कर, कोर्स कर, कोचिंग ले अर जी ला के पढ़िए बेटा। तो भाई हर माँ बाप का यो सपना होवै है कि म्हारे बालक भाई तंग नहीं होवै, दुखी नहीं होवै अर पढ़ लिख के ना भाई अपने पायां पर खड़े हो जावै, किसे के मोहताज नहीं होवै। तो चल्या गया उसका बेटा भाई शहर में कोर्स करण खातर, कोर्स लाग गया करण। एक डेढ़ साल हो गया भाई उसनै कोर्स करदे नै। तो जो वा छोटी छोरी थी उसकी जमींदार की, तो फिर उसका भी कॉलेज पूरा हो गया। तो फिर उसनै भी कहण लाग गया उसका बाबू, अक बेटी तू के चाहवै है, आगे के करना चाहवै है? अक बाबू, मैं भी न्यू चाहूँ हूँ, अक मैं भी आगे कोर्स कर लूँ। तो फिर बाबू नै सोच्या, अक बेटा तो रहवै है शहर में, कमरा ले रहा है, अर क्यों नहीं बेटी नै भी ओड़े छोड़ दूँ। गाम में तो रह के ना भाई वा पढ़ नहीं सकदी, कोर्स कर नहीं सकदी। तो कोर्स करण खातर तो बाहर जाणा पड़ेगा, अर बाहर एकली नै छोड़ नहीं सकदा। क्यों नहीं बोल्या भाई, दोनों बाहण भाई रह जाएंगे, दोनों नै एक जगह छोड़ दूँ, ओड़े या कर लेगी कोर्स, ओड़े इसका भाई करे है। तो पूछ लिया भाई छोरे पै भी, छोरा भी कहण लाग गया, ठीक सै बाबू, जुकर तन्नै ठीक लागै। अर छोरी तै भी पूछ लिया, तो छोरी भी कहण लागी, अर वा पढ़णा चाहवै थी। तो बाबू नै भाई दोनों बालक घाल दिए, तो लाग गए शहर में रहण, दोनों कोर्स लाग गए करण। तो घरां आवैं भाई, वह दो तीन दिन की छुट्टी पड़े जब, तीन चार महीन्यां में घरां आवैं। तो न्यू ए भाई कोर्स करदे करदे साल डेढ़ साल बीत गया। तो माँ बाप पूछें, "अक किसी पढ़ाई चाल रही है बेटा?" अक माँ, ठीक चाल रही है बाबू, ठीक चाल रही है पढ़ाई तो, अर सुथरी ढाल हम पढ़ां हां, अर कोई दिक्कत ना मानियो आप, अक हम जमा जी ला के पढ़ां हां, अर आपनै जो कह्या है कि म्हारा सपना तो हमनै पूरा करणा है, तो बाबू हम भी न्यू चाहवां हां कि आपका सपना पूरा हो। अक बस बेटा मैं न्यू ए चाहूँ हूँ कि मेरे बालक बिरान नहीं होवैं म्हारे की ढाल। तो अपणा आए गेड़ भाई वो समझा के घालदा उन बालकां नै। तो दो साल सारे हो गए भाई उन्हां रहंद्यां नै कट्ठे, तीन चार महीन्यां में आया करदे वैं। तो फिर आए भाई तीन चार महीन्यां में, तो छोरा छोरा आ गया, वा छोरी कोनी आई। तो माँ बाबू कहण लाग गे, अरे बोल्या तू एकला आ गया, अर बेबे नै ओड़े एकली नै छोड़ आया तू? बोल्या, अक तू क्यां तै आ गया एकला, उसनै ओड़े क्यां तै छोड़ आया? अक माँ बस उसनै तो न्यूए छोड़ आया, मैं उसकी छुट्टी कोनी थी, अर उसकी कुछ तबीयत भी खराब थी, अर कई दिन हो गए थे माँ, मेरा जी करे था फेटण नै। चलो बेटा ठीक सै, छुट्टी ना थी तो। तो भाई हम तो दोनों आए की बाट देखां थे, अक दोनों आवेंगे, अर भाई उसनै भी तीन चार महीने हो गए फेटे। तो अक बेटा के हो रहा बेबे कै, घणी बीमार तो नहीं? अक ना माँ घणी कोनी, बस न्यूए थोड़ा बहुत बुखार बुखूर सा आया था, दवाई दुवाई दी थी, वो तो ठीक हो रही है, लेकिन उसकी छुट्टी कोनी थी घणी, तो वा ज्यां तो कोनी आई। तो अपणा दो चार दिन रह के ना अर फिर चल्या गया। तो फिर भाई तीन चार महीने हो गए उसनै गया ना, तो तीन चार महीन्यां के बाद फिर वो छोरा छोरा आ गया छुट्टी। तो माँ बापां नै फेर कह्या, अक भाई पछले गेड़े भी नहीं ल्याया था तू बेबे नै, अर इबकै भी नहीं ल्याया। बोल्या, इबकै के हो रहा था? बोल्या, उसकी छुट्टी होंदी ए कोनी के? अक ना माँ, अक छुट्टी तो थी उसकी, फिर वा आप्पे नाट गी बोल्या आण तै। अक ना भाई, मेरा पढ़ाई का घणा काम है, अर टेस्ट टूस्ट चल रहे हैं, अक मैं तो अपणा भाई टेस्ट की तैयारी करूँगी, तू जाया। अक ना तो माँ बाबू न्यू सोचेंगे, घणे दिन हो गए, कुणसा भी कोनी आया। अक मैं घाल दिया बेबे नै, अर वा तो कोनी आई। तो भाई माँ बापां का तो जी करे था, अक घणे दिन हो गए भाई, सात आठ महीने हो गए छोरी नै देखे, अर वा इबकै भी नहीं आई। ठीक सै बेटा, पढ़णा जरूरी है, चलो उसका भाई कोनी जी करया होगा, पढ़ाई खातर घाल राखे हो तो भाई, जै उसका भाई पढ़ाई का काम घणा था तो ठीक करया, ना आई तो फेर आ जाएगी टेस्ट टूस्ट होया पाछे। तो अपणे दो चार दिन रह के ना अर फेर चल्या गया। तो ढाई तीन महीने फेर हो गए, फेर भाई ना छोरा आया ना वा छोरी आई। तो एक दिन भाई बाबू नै सोच्या, क्यों नहीं मैं बालकां धोरै जा आऊँ, घणे दिन हो गए छोरी नै भी आए, अर उन्नै बुलावांगे तो खामखाए उनका भाई पढ़ाई पर असर पड़ेगा, अर मैं जा आऊँ, खेत क्यार का काम दबे रह्या है इब। तो अपणे घरआली नै कहण लाग गया, अक मैं जा आऊँ बालकां धोरै। तो फिर वा घरआली भी कहण लाग गी, अक जी तो मेरा भी करे था चालण नै, अक छोरी नै फेटे घणे दिन हो गए, अक फिर दोनों कुकर चालां, डांगर ढोर भी है घर में, काम कोनी चालै दोनों चाल्यां तो। तो फिर कह दिया उसकी घरआली नै, अक ठीक सै तू ए जाया, मैं घर का काम संभालूंगी। तो माँ ने भाई लाड्डू बना के बांध दिए, घी बांध दिया, जो भी घर में था भाई खाण पीण का बाळकां खातर सब बांध दिया। अर भाई बांध जूड़ के ना दे दिया बाबू तै भर के झोला, अक जा ले जा बाळकां खातर, अक रह आइए उनके धोरे दो चार दिन, अक उनका भी जी सा लाग ज्यागा। अक ठीक सै। तो चल्या गया शहर में, तो पहुँच गया कमरे पे, जाके देख्या उसने भाई, वा छोरी पाई घरां, छोरा तो था नहीं। तो बाबू ने देख के ना वा छोरी जमा धोळी होगी। कोई तो भाई राजी होया करे, बाबू पहली बार आया उसके धोरे, तो खुशी होण की बजाय भाई सुन्न होगी जमा। अक क्यूकर आया बाबू ने? बाबू ने भी देख्या, अक छोरी खुश नहीं होई मेरे आणे तै। अक आए पिछाण्या कोनी के तन्ने? अक ना बाबू, पिछाण लिया। अक फेर तू तो राजी ए कोनी होई? बोले मेरे आणे में। अक ना बाबू, राजी क्यों नहीं होई? बोले मैं तो जमा राजी होई, घणे दिन हो गए थे बाबू मिले। तो फिर लाग गई कहण भाई पुचकारी बाबू ने, राजी तो कड़े होई थी भाई। फिर वा फॉर्मेलिटी में लाग गई कहण, अक ना बाबू, जमा खुश होई मैं तो, अर ठीक करया तू आ गया, घणे दिन हो गए थे फेटे। तो फेर भाई उसने देख्या उड़ै एक छोटा सा बाळक सोण लाग रहा। अक आए, बोले यू छोटा सा बाळक किसका है? अक बाबू, यू तो पड़ोसियां का है, बोले बाळक, बोले मैं ले आई थी खिलाण खातर। कई घंटे हो गए थे मन्ने पढ़दी पढ़दी ने, मेरा एकली का जी लाग कोनी रहा था। अर ये पड़ोसी हैं, बढ़िया हैं, बोले पड़ोसी। अर बोले मैं लिया करूँ खिलाण खातर, ये तो पड़ोसियां का बाळक सै। भाई बाळक जमा ए छोटा सा, दो एक महीना का। तो फेर बाबू ने सोच्या, अक ले पड़ोसियां का होगा, ठीक सै। तो चा पाणी दे दिया बाबू तै, अर बाबू तै भाई नजरें नहीं मिलावै। तो बाबू ने भी कुछ अजीब सा लाग्या। तो फेर वो बाळक उठ लिया। तो बाबू बोल्या, अक बेटी, यो बाळक तो लाग गया रोण, अर किसका है बेटी यो बाळक? अक दिया इनका घरां, घणा याणा बाळक सै बेबे, इतणा याणा बाळक के तन्ने ल्याणा चाहिए? तो अपणा ठा लिया उसने, अक ठीक सै बाबू, दे के आऊँ। किसका दे के आवै भाई, किसका बाळक था वो? तो इतणा में भाई वो छोरा आ गया, उस छोरी का भाई और उस बाबू का बेटा। तो वो भी भाई बाबू ने देख के ना जमा धोळा हो गया, पायां तळै की जमीन खिसक गई उसकी भी, मुँह तै बोल्या कड़ै नहीं, अर जमा भाई गह गया, तळै का सांस तळै अर ऊपर का ऊपर, न्यू भी नहीं कहण पाया कि बाबू तू कुकर आया। तो बाबू कहण लग गया, अक बेटा आ गया? अक बाबू आ गया। तो छोरा भी भाई नजरें नहीं मिलावै बाबू तै। फेर बोल्या बाबू, अक ये बोल्या दिया ना, बोल्या तू इसने छोरे नै आड़ै ले खड़ी, जिसका सै बोल्या दिया ना। बोल्या अगले बाट देखदे होंगे, कितनी बार होगी तू ल्या रही है आड़ै, और छोटा हा बाळक यू। तो भाई किसका दे के आवै, किसे का हो तो दे के आवै। तो फेर भाई वो छोरा, बाबू बैठा था भाई खाट पे, वो छोरा भाई तळै बैठ गया अर बैठ के ना भाई बाबू के पाँ पकड़ लिए। आँख्यां में तै लाग गया भाई नीर बरसण। तो बाबू बोल्या, अक बेटा के होया, के बात होई, अक के होया? अक बाबू के होया, के बताऊँ तन्ने, अक बहुत बड़ी गलती होगी बाबू, म्हारे पे तो बहुत बड़ी गलती होगी। अक बेटा इसा के होया, बता तो दे तू, के गलती होगी, क्यों रोवै है तू और क्यों मेरे पाँ पकड़ रहा है? अक क्यूकर बताऊँ बाबू, इतनी बड़ी गलती होगी बाबू, घणी बड़ी गलती होगी, इस तै बड़ी कोई गलती कोनी बाबू, इतनी बड़ी गलती होगी। अक बेटा कोई बात नहीं, गलती की तो भाई माफी भी हो जाया करे है, इसी के गलती कर दी तन्ने? मेरी गलती इसी है, माफी के लायक कोनी बाबू। बाबू का भी जाडा चढ़ गया, अक इसी के गलती होगी। कुछ तो उसका भाई थोड़ा बहुत शक पहले हो रहा था, उनके हाव भाव देख के ना, उस छोरी के भी अर छोरे के भी। तो फिर बाबू ने भाई धमकाया वो, अक तू बतावै है अक ना बतांदा, तेरा मारूं बोल्या दो। अक कितनी बार होगी मन्ने पूछदे ने भाई, बता दे के बात सै, के बात सै। तो फिर भाई उस छोरे ने बता दी बात। तो भाई के थी बताण ने, आप समझे सको हो जो होया उड़ै। इस छोरे की बात सुन के ना भाई बाबू तो जिंदा ही मर गया। बाबू ने तो भाई अंधेरी आ गई। बाबू तो भाई इसा हो गया, सुन्न हो गया बाबू तो या बात सुन के ना। अक ओ तेरा भला हो जाए, बड़ा जुल्म करया बेटा तमने, बड़ा पाप करया। तो सही ए कहवै था बेटा, इसी गलती के तमने तो भाई गुनाह कर दिया, पाप कर दिया। तो बेटा जिंदा ही मार दिया मैं तो। अक बेटा के के सपने लिए थे मन्ने, रै मैं दिन रात धंधा पीटूं, दिन रात मैं काम करूं, अर भाई सारा खर्चा पुचाऊं थारे धोरे मैं, अक मेरे बाळक पढ़ लिख के न, अर भाई अपने पायां पर खड़े हो जाएंगे मेरे बाळक, मेरे बाळकां ने जमींदारा नहीं करना पड़ेगा, मेरे बाळक किसे का भरोसा नहीं रहवैं। रै कमीणो बोल्या, कड़ै कसर रहगी मेरी परवरिश में, भाई बड़ा दाग लाया तमने तो। यो तो भाई दाग इसा ला दिया के यू तो भाई दुनिया में इसतै बड़ा पाप नहीं कोए, जिसा पाप तमने करया है। अर भाई मैं तो थारे चांदणा में दिन रात हांडूं था, न्यू बाट देखूं था, अक कद ओ दिन आवेगा मेरा बेटा अर मेरी बेटी अपने पायां पर खड़े होवेंगे। भाई घर में जो भी भाई पैदावार होई, जो भी आमदनी होई, सारा खर्चा थारे धोरे पुचाया, खुद पाटे टूटे पहर के नै, खुद आला सूखा खा के नै गुजारा कर रहे थे, बाळकां खातर भाई जी रहे थे। तो बेटा कुछ नहीं छोड़्या, इब तो जीण का कोई राह नहीं रह्या बेटा, इब भाई क्यूकर जीवांगे, क्यूकर जिया जागा। तो भाई बाबू ने बहुत कही भाई, जितनी उस पर कही गई इतनी कही, और बहुत रोया बाबू। एक जिंदा लाश होगी बाबू, उसमें भाई सांस जरूर चालै था, आत्मा के जमा टुकड़े टुकड़े हो गए। और फिर गुस्से में भाई कहण लग गया दोनुआं तै अक आज के बाद ना तो ताम मेरे बेटा बेटी अर ना मैं थारा बाप। आज के बाद उस गाम में ना बड़ जियो, उस घर में ना बड़ जियो भाई, म्हारे तै कदे सूरत ना दिखाइयो ताम। कुएं में पड़ो, चाहे भाई मरो, चाहे कटो, चाहे कित्ते जाओ, कित्ते आओ भाई, कुछ करो। तो बाबू तो भाई यो चाल्या। तो न्यू कह के ना भाई रोंदा पिटदा बेचारा, सांझ हो रही थी, रात ने चल पड़्या, चल्या गया भाई रोंदा पिटदा बेचारा। घर टेम पहुंचा, घरां जाके ना कुआड़ खुलाए, तो घरआली ने देखी भाई उसकी हालत। एक तो भाई राजी होके गया था, उस टेम पे उसका चेहरा था, खुश हो रहा था अपने बाळकां ने मिलण खातर। घणे दिन हो गए, बेटी ने मिलूंगा, बेटा ने मिलूंगा, अर देख के आऊंगा क्यूकर रहे हैं, क्यूकर पड़े हैं। तो जमा खुश होके गया था बेचारा। अर एक आया जब भाई उसका चेहरा देख्या उसका घरआली ने, उसका घरआली भी भाई डर गई उसने देख के ना, अक के होया, इतनी गैर टेम तू क्यों आया, या के हालत बना रखी है तने अपनी? तू गया जब तो जमा राजी होके गया था, अर आया जब तू पिछाण में भी कोनी आंदा, इसा हो रहा है। तो भाई भीतर बड़ गया, भीतर बड़ के ना भाई कुछ नहीं था बेचारे धोरे कहण नै, तो सुन्न होके ना बैठा रह्या, बैठा रह्या। घरआली पूछे, के होया, के होया, बाळक ठीक सै के ना, के बात होई, तू क्यों नहीं बोलदा, क्यों नहीं बतांदा? तो बतावे तो भाई के बतावे, मुंह नहीं पाट्या बेचारे का। तो दुख इतना हो गया भाई, सहन तै बाहर हो गया, दर्द इतना हो गया भाई, सहन तै बाहर हो गया। तो जमा डांगर की ढाळ रड़ाण लाग गया। तो फेर भाई, तो उसके घरआली भी रोण लाग गई, या के बात होई, बाळक ठीक सै के ना है, के होई, बाळकां का हो गया के कुछ, बतांदा भी कोनी। रोवै अर भाई वा पूछे, वो बतावे नहीं। भाई चुप कराया उसने, पाणी पूणी पियाया उसके घरआली ने। तो फेर भाई उसने बताई सारी बात बेचारे ने, रोंदे रोंदे ने, के होया, कुछ नहीं रह्या, खत्म हो गया सब किमे, नाश हो गया सब। के बताऊं तने, अक मेरा तो बतांदे मुंह नहीं पाटदा, जी तो इसा करे कि या धरती पाट जा अर मैं समा जाऊं। तो अपना खुद तै भी नफरत होगी उसने, अक मैं किसा बाप हूँ, अक के मेरा भाई, मेरा खून, मेरे खून ने भाई इतना बड़ा पाप कर दिया, इतना बड़ा जुल्म कर दिया। वो मेरा खून था, मेरा अपना खून था, तो मैं सब तै बड़ा पापी होया भाई, मेरा इतना गंदा खून हो गया। अपना आप तै भी भाई उसने घणा ए कोस्या। फिर वो घणी बार में भाई उसने जाके ने बताया भाई उसका घरआली तै, अक न्यू अर न्यू हो गया, अक कुछ नहीं रह्या इब। तो उसकी बात सुन के न घरआली का भी वो हाल हो गया जो घरआले का था। तो उसका क्यों नहीं होगा भाई, उसके भी बेटा बेटी थे वहाँ, वो बाप था तो वा माँ थी, तो वा भी अपना आपने कोसण लाग गई, अक म्हारा ए खून गंदा था यू, अक हम दोषी हाँ, म्हारा इतना गंदा खून है, हम दोषी हाँ, धिक्कार हमने, म्हारा जीवन ने। खूब रोए, खूब। यो पाप तो भाई इतना बड़ा है दुनिया में, शायद इससे बड़ा कोई पाप नहीं। तो फिर भाई के जिया जा था उन पे, जिस माँ बाप ने भाई इतने इज्जत तै जिए और अपने बाळकां पे भाई इतना भरोसा था, आंख मूंद के विश्वास करें थे, और एक बाण भाई का रिश्ता भाई, तो भाई इसतै शर्मनाक और इसतै घिनौना और इसतै पाप और के होगा भाई? तो किसे तै बाहर बताण के नहीं, के बतावां भाई, इतना बड़ा पाप है। के बतावां, हमने खुद ए बतांदे, खुद ए सुणदे इतनी शर्म आवे है, लोग के कहेंगे हमने? भाई बाहर गाम में गाल में किसे ने भी नहीं बेरा था, फिर भी उनने भाई लोगां तै नजर मिलांदे हाण शर्म आण लाग गई, बाहर लिकड़दे हाण शर्म आण लाग गई। तो उनने भाई अपनी बड्डी छोरी जो ब्याह रखी थी, उस तै बेरा दे दिया, अक इब और कुछ नहीं चारा भाई, उस बेटी तै तो बताणा पड़ेगा हमने। माँ बाप तो इस घटना के बाद इसे हो गए, ना वह खावें पीवें भाई, ना उनका काम में ध्यान रह्या, ना उनका खाण पीण में ध्यान रह्या, तो जमा भाई मरणा मांड लिया उनने। तो हार के न फिर उनने भाई अपनी बेटी धोरे बेरा करया। बेटी आई, बेटी ने देखी माँ बापां की हालत, अक यू के होया माँ बाबू आपके, के हो गया इसा, क्यों इतना मरणा मांड रहे हो ताम, के हो गया इसा? बेटी आगे तो भाई बताणा ही था, बेटी आगे सारी बात बता दी, अक बेटी न्यू अर न्यू हो गया, इब के करां? तो बेटी ने भी बहुत दुख होया भाई, बहुत दुख होया उसने भी। जुल्म कर दिया भाई बाण भाइयां ने, बड़ा जुल्म करया, बहुत बड़ा पाप करया। तो फिर उन्हें के करया माँ बापा ने, जितनी भी प्रॉपर्टी थी, घर धरती सारी की भाई वसीयत बनवा दी। अक हम जीवां इतने म्हारी, और म्हारे मरने के बाद म्हारी बेटी की। तो उन्हें भाई सारी कागज कार्रवाई पूरी कर दी और सब किमे भाई उसका नाम करवा दिया बड्डी बेटी का। कहण लाग गई बेटी तै, अक बेटी, सारा सब किमे हमने तो इब तेरा नाम करा दिया, बेटी हम इब जी के के करांगे, म्हारे पे कोनी जिया जावै, म्हारे पे बेटी दुनिया तै कोनी नजर मिलाई जावै, कोनी जिया जावै म्हारे पे इस पाप के गेल्यां बेटी। तो समझाए भी बहुत बेटी नै, तम क्यूँ मरो हो, तमनै के करया है, थारी के गलती है? समझाए भतेरे बेटी नै, अक पाप करया जिसनै मरो ओ, अक वह मरै जिसनै पाप करया। अक बेटी यो पाप हमनै करया है, जै हम इन्नै ना जन्म द्यां तो क्या ना आज हमनै यो दिन देखणा पड़ै रे बेटी, गलती तो म्हारी ए है। तो भाई बेटी समझाए गई, लेकिन उनकै भाई कुछ नहीं समझ में आवै थी अर ना उनकै भूल पड़ै थी। बेटी बेचारी भाई वा कई दिन डट गई माँ बापां धोरै, उनकी हालत देख के ना, थोड़े से ठीक हो जाएंगे, शांत हो जाएंगे, खाण पीण लाग जाएंगे दाऊ, तो फिर चली जाइए। तो फिर के करे, एक दिन उन्नै भाई कोनी, उनका भाई बर्दाश्त तै बाहर हो गया, उनका दर दर दुख। तो उन्नै भाई दोनों माँ बापां नै रात नै फांसी ले ली। तो तड़के उठी बेटी, देख्या अक माँ नै बाबू नै तो दोनों नै फांसी ले ली। माँ बापां नै देख के ना भाई छोरी नै भी किलकी मारी, आस पड़ोस के आगे भाई, गाम में बेरा पट गया सारा गाम में, अक फलाणा फलाणा नै भाई दोनों लोग लुगाइयां नै फांसी खा ली। तो भाई आए के ना उन्नै तारे फांसी पर तै, तो उनका अंतिम संस्कार कर दिया। तो धीरे धीरे भाई न्यू कहा करै हैं, बुरी बात का तो बेरा लाग ए जाया करै है। अक कारण के था भाई, क्यूँ फांसी खाई? तो उस बेटी नै भी पूछण लाग गए भाई गाम आळे, गाल आळे, अक क्यूँ खाई फांसी नै, के बात थी बेबे? कई दिन ताईं ये दिखे कोनी थे, अक क्यां तै खाई फांसी, के बात होगी सी? तो बेटी नै तो भाई न्यू ए कह्या अक मेरे तै तो इन्नै कुछ बताया नहीं, मैं के बताऊँ तमनै, अक बेरा नहीं है क्यां तै, कई दिन तै टेंशन में चाल रहे थे, अर खा ली फांसी बोल्या टेंशन में। तो जब तो भाई बेटी नै बताया नहीं उनतै किसे तै, तो फेर न्यू कहा करै हैं भाई धीरे धीरे आपे लाग जाया करै है बेरा। जब वह भाई छोटा छोरा, वा छोटी छोरी भाई कदे गाम में नहीं आए, कदे गाम में नहीं बड़े, तो न्यूए जिक्रे चाल जाया करै हैं। फेर धीरे धीरे भाई फेर सारा गाम नै बेरा पट गया, गाम तै गुआंढ में पट गया, तो होए होड़ी बात भाई न्यूए फैल जाया करै हैं। फेर अपनी राय जरूर दियो भाई, आपनै इस घटना में के सही लाग्या अर के गलत लाग्या भाई। इसमें भाई गलत ए गलत लाग्या जो होया। माँ बाबुआं नै तो भाई आच्छी ए सोची थी उन खातर, लेकिन भाई बाहण भाइयां नै कुछ भी नहीं सोची, कुछ भी नहीं सोची। के बाहण भाई का भाई सब तै पवित्र रिश्ता होवै है, और वो पवित्र रिश्ता भाई उन्नै दागदार कर दिया, तार तार कर दिया। तो इस तै भाई जुल्म की बात और इस तै भाई पाप की बात नहीं होंदी। यू पाप तो भाई इतना बड़ा है कि इसकी कोई थाह नहीं है। कि क्यों नहीं भाई उन्नै अपने रिश्ते की इज्जत राखी, क्यों नहीं भाई वो बाहण भाई का पवित्र रिश्ता उन्नै पवित्र राख्या? तो बहुत गलत करया भाई, बहुत ज़्यादा गलत करया भाई। इस इतना पवित्र रिश्ता पर भी जब दाग लाग जा है ने, तो कुछ नहीं बचता भाई, खत्म हो जा है सब किमे। तो यू इसा काम कर दिया उन बाहण भाइयां नै। बाहण भाई तो इस घटना नै सुणदे हाण भी भाई कट्ठे सुण नहीं सकते, शर्म आवेगी उन्नै या बात सुणदे हाण भी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।